कइसे मानवती हे? हाँ। तो कहे, तोर ददा के तबीयत खराब हे। हाँ। एक झन सगा रिहिस, मोला बताइस, तोर देखे ल बलाए हे किहिस। हाँ, हाँ। अब मानवती जान गे, कहे के अब ये सही बलात होही भई, मोर बहिनी के बने प्रेम से बतात हे। हाँ, हाँ। हो सकत, तहाँ का करे बिचारी हा, अपन दूनों लइका रेवती ल किहिस के ले बहिनी, हाँ। मोर दूनों लइका ले तोर मेर हवय, मैं छोड़ के जावत हँव अपन बाबू देखे ला। हाँ, हाँ। तो जब मानवती हा अपन मइके में गिस, हाँ। तो ओखर ददा खटिया में बइठे रहय, हाँ। बने बोलत बतात। हाँ। मानवती किहिस के, अरे किहिस, ये तो साक्षात झूठ बोल दिस कहे। हाँ, हाँ। मोर तो बाबू बने हे। हाँ। अब अपन बाबू ल के देख, बाबू, मैं खबर भेजे रहे का? हाँ। नहीं भेजे हो बेटी किहिस, मोर तो तबीयत अच्छा हे किहिस। हाँ। मानवती जान गे के हे भगवान कहे, हाँ। कि कुछ ना कुछ दुर्घटना मत होय किहिस। हाँ। अउ उही दिन ठउका खमरछठ रहय फुकनू कका। अच्छा। करत रहय तेखर ला। हाँ। अउ मन के उही ला हलषष्ठी महारानी के पूजा करिस। हाँ। अउ हलषष्ठी माता ले कहे, कहे के हे हलषष्ठी माता, हाँ। मोर दूनों बेटा मन जेन हे, हाँ। ओखर उम्मर बढ़ जाय, अउ मैं जावंव त मोला सही सलामत मिलय। हाँ, हाँ। अउ रात भर अपन लइका मन के सुरता करत, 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 करत रुक गे ओहा। हाँ। अउ बिहनिया अपन ददा घर ले निकलिस। हाँ। तो का करथे कि गाँव में, हाँ। मरघटिया म ओखर लइका मन बइठे रहय। अच्छा। हाँ, बइठे रहय जिंदा होके। हाँ। तब वो लइका मन ला पूछिस कि का बेटा, तुमन घर ले कहाँ मरघट्टी में आके बइठे हव? हाँ। तो मन किहिन के माता किहिन कि हमन हा ये लइका मन संग लड़े होएन, त लइका मन हमला मार डरिन अउ मार के हमला जला दिन। हाँ। अउ तेखर बाद एक झन माता आइस अउ आके हमला जिंदा करिस, माता अइसे किहिस। हाँ, हाँ। तो माता कोन हे? खमरछठ माता, हलषष्ठी माता। हाँ, हाँ। तो हलषष्ठी माता ला आशीर्वाद ओखर से लेते हुए, हाँ। वो मानवती हा अपन घर गिस, हाँ। अउ जाके वो दूनों लइका के पीठ में पोता मारिस। हाँ। के एक मतलब हे, हाँ। कि हलषष्ठी के उपास के अतका विधान हे, अतका फल मिलथे, हाँ, हाँ। कि जेखर लइका बच्चा ऊपर कोई भी भगवान कष्ट देने वाला नहीं, हाँ। ओला हलषष्ठी महारानी हा अपन आशीर्वाद से वो सब दुख ला दूर करथे। अच्छा। प्रेम से बोलो हलषष्ठी महारानी की जय। जय। अब हूम दे दवाए, हाँ। तहाँ ले ठन कका फेर फटकारी हंसई बात। हंसई।